लागथे। दूल्ही करा हे नी ढेड़ही, उही बना रिहिसे। ए, ओ तर फूफू दीदी हे ता? नोहे। ओ तर देरथा थे ता? तो शरम नहीं होकर दूल्हा दऊ ता ते? ओकर सारी हे सबले छोटे वाला। त तइथे एकदम दोतरी थाई दिखथे। देहे वाले ना तेकर सेती दिखथे। मोले दर थप दिन निमित हे ते तो तन मोल पसंद नहीं हे। मैं नहीं था। वाह रे, मांग मांग के घेरी बेरी खा हा ते सब्जी नहीं मिठाई कहा था, दोबला चेपटा नहीं तो। अउ एहल तोन पता रही था। काला, काला। हे, लायता, लायता। ये दाई, रायता ल के सगा, ओला था मन तो अन्य बहिनी बना रे। माता था, मदा दे आल। हमन तो इसने बनाथन ना यार। मीठा लीम डालते। हाँ। मदा दे। एक नंबर। मैं 13 डिस्पोजल पियूं। हाँ, 13 डिस्पोजल। हाँ। अउ खीर, पूड़ी, बड़ा, लड्डू वड्डू, पापड़ वापड़ ला सगा। मैं तो लइका मन ला दे देंव था। हाँ, या दिसे। कहाँ दिया झोरा म भरे होई ते? झोला म भरे होई, झोला म, झोला में। मदा दे थमधिन। अब 13 म कोई 14,000 रतिस ता? बहल फेंटा जाती। तभे त मैं कहात या, जतिक जान के समधी महाराज खाना खा के उठे, ततिक जान के ओकर पेट हा एकदम दम दम ले आ हाथे। आई काय बाजथे हो? मित्ताल, मित्ताल। मोबाइल चलाथस ना? हाँ। नंबर देबे आई? ठीक हे, ठीक हे, ठीक हे। का घेरी बेरी मिस कॉल हे? हे, हे, थमधिन। काय? व्हाट्सएप भेजत, व्हाट्सएप। भाई, व्हाट्सएप, अरे, घर में जाबे तहन वीडियो कॉलिंग करबे। ठीक हे, ठीक हे, ठीक हे। चलो भाई, लब ले, चलो भाई, बिदा उदा, चलो। आ का व्हाट्सएप मिस कॉल घेरी बेरी आवत? हे, मैं मुहुल बताओ, थमधिन मदात तले। ते काबर मजाक करत होबे, नेंग जोग के जान? मैं ठीक हे, दे। आहा। इही छर जइसे लागथे या, वहाँ सकले परत हे। ए, थमधिन। काय? काय? चलो, जल्दी पीता चलो भाई। काबर? काबर? मौसम खराब होत हे। अले देखे या, बादर में चकचक ले चंदेनी हुए हे, अउ मौसम खराब होत हे कथे। नेंग जोग होई तभे त बिदा ल करबो। इच्छा रे बहिनी, इच्छा रे वो, चपके का, चपके का रेंगत हे। दे, सकले परत हे या, बागी पटकल या। ए, थमधिन। काय? मोले मौसम खराब होत हे। भाई के। नहीं जानता नहीं। तुंहर दाम तलिया, तलिया, तलिया। आई तरिया करनी बने, वहाँ डान जाबे डोंगरी तीर डहान। मैं नहीं जानता तो। ए, थमधिन। काय? लोटा म पानी लाबे ता। वाह, तोर बर लोटा म पानी लात रह, नेंग जोग के बर। आई, आई, आई। आई, रास्ता बाट ला देख के। अब बैठी का हो? कोन जगह दाई? ए दाई। आई, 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 रास्ता बाट ला देख के। आई, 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 वो रास्ता पे बैठ दी का आया? आई, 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 वो रास्ता है। ए दे तन हालता ला दी थाले दा। ए, ए, तही नो हे, लायता हे, लायता। ए, थमधिन। काय? तुंहर ऊपर थत्ती ता। ए, ए तन, ए तन फेंटवा दे। राम ले जा, मोर सुद्धा ना काबे कहाँ के खा के खा नहीं जाना। जनमे जनम गांठ जोरे, ए सगा जनम जनम गांठ जोरे। जोरे हजूरी कर जोरे, ए सगा जोरे हजूरी कर जोरे। जोरे हजूरी कर जोरे, ए सगा जोरे हजूरी कर जोरे। संझा चिरैया रोम झूम ले, ए बहिनी संझा चिरैया रोम झूम ले, ए बहिनी संझा चिरैया रोम झूम ले। पहाटे चिरैया फोर फोर ले, ए बहिनी पहाटे चिरैया फोर फोर ले। पहाटे चिरैया फोर फोर ले, ए बहिनी पहाटे चिरैया फोर फोर ले। जिस लड़की को यहाँ से उठा के ले जाना था, उसकी तो बड़े धूमधाम से शादी हो रही है। मैंने किसी को वादा करके रखा है कि मैं उसकी शादी कराऊंगा, उसका जीवन साथी ढूंढ के लाऊंगा। मैं तो सोच रहा था इसी लड़की को उठा के ले जाऊं। एक तरफ लड़की की शादी तो दूसरी तरफ पुलिस का पहरा, लेकिन लड़की को तो किसी न किसी तरह उठाना ही पड़ेगा मुझे। लेकिन कैसे? यहाँ तो पुलिस का पहरा है यार, बड़ी मुश्किल में फंस गया मैं। नहीं, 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 किसी न किसी, चाहे किसी न किसी तरह हो, यहाँ से लड़की को उठा के ले जाना ही पड़ेगा मुझे। ये क्या है? गुड, वेरी गुड, मिल गया रास्ता। जय हो काली माँ, तेरा भी जवाब नहीं। जब जब कालीचरण के ऊपर मुसीबत आती है, कोई न कोई रास्ता दिखाई देती है, और आज तूने मुझे रास्ता दिखा दिया, तेरा भी जवाब नहीं माँ। जय महाकाली। करा रे, करा रे तोरी मेसा, हे सगा करा रे, करा रे तोरी मेसा, हे सगा करा रे, करा रे तोरी मेसा। अइंठे मुरली तोरी पागा, हे सगा अइंठे मुरली तोरी पागा। अइंठे मुरली तोरी पागा, हे सगा अइंठे मुरली तोरी पागा। संझा चिरैया रोम झुम ले, हे बहिनी संझा चिरैया रोम झुम ले, हे बहिनी संझा चिरैया रोम झुम ले। पहाते चिरैया भोर भोर ले, हे बहिनी पहाते चिरैया भोर भोर ले। पहाते चिरैया भोर भोर ले, हे बहिनी पहाते चिरैया भोर भोर ले। दही बेचत ओ, दही बेचत ना। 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 दही ले दही, ले दही, खट्टा मीठा ताजा ताजा दही ले। ओ बुढ़िया, कहाँ जा रहे हो? कोन हस बाबू? हम वर्दी वाले हैं। ए दई, बर्दी वाले कतिक जानू साल में बेटा? हाँ, हम वर्दी वाले दिखता है। हम वर्दी वाले हैं, पुलिस वाले हैं। ए दई, पुलिस वाले हो? हाँ। मोला बड़ डर लगथे बाबा। अच्छा, कहाँ जा रहे हो? ए दही बेचत हूँ, दही। अच्छा, दही वाले हो? हाँ। इसमें क्या रखा है? दही है, दही। क्या चीज का दही है? भैंसा के, भैंसा। अरे, ढंग से बोलो। भैंस के, भैंस के। अच्छा, ठीक है। ए, महाराज घर लेगत हूँ। अच्छा, दौलत सिंह यहाँ लेग रहे हो? हाँ, हाँ, हाँ। देखो, यहाँ दौलत सिंह घर जाना, यहाँ कालीचरण को पकड़ने के लिए शासन ने 4 लाख रुपया का इनाम रखा है। ए दई, पहिली बता रहते बाबू, मैं पकड़ दे रहते हूँ। यहाँ तो पुलिस वाले नहीं पकड़ा, तुम पकड़ लेता। तुम रोज के आने जाने वाली है? हाँ, रोज के आना, रोजाना आना जाना। अच्छा, ठीक है, फिर अंदर जाओ। हाँ, ठीक है, बने करे। हाँ, मोहित राम भुआर्य की तरफ से 100 रुपए का सम्मान राशि प्राप्त है पार्टी को से, बहुत बहुत धन्यवाद। क्या है? तू अपनी भलाई चाहता है तो चलता फिरता नजर आ यहाँ से। ए डाकू, ठीक तरह से मेरी शादी होने दो, वरना अच्छा नहीं होगा, ठीक है? अरे दूल्हे राजा, मुझे मजबूर मत कर। मैं किसी बेकसूर को मारना नहीं चाहता, मुझे मजबूर मत कर, नहीं तो अनर्थ हो जाएगा। तेरी भलाई इसी में है कि तू यहाँ से चलता फिरता नजर आ, नहीं तो फिर तेरा भी वो हाल करा। मर गया साला ये भी। कालीचरण एक ही बार वार्निंग देता है, दोबारा बचने का चांस नहीं देता। और तुझे भी एक चांस दिया था, पर तूने मेरी बात नहीं मानी, इसलिए भुगत। अपनी मर्जी से मरेगा तो मेरा उसमें कोई कसूर नहीं। कालीचरण है, कालीचरण अपने उसूल को तोड़ता नहीं। अरे लड़के, खड़े हो यहाँ। अरे लड़के, रोना धोना बंद कर लड़के। मैं तुझे मारने नहीं, तुझे बचाने आया हूं, बेवकूफ लड़की। तुझे क्या लगता है, क्या लगता है तुझे, तेरी यहां शादी हो रही थी? अरे शादी नहीं बेवकूफ लड़की, तेरी बर्बादी हो रही थी, बर्बादी। शायद तुझे पता नहीं, उस लड़के के साथ शादी हो रही थी जो आज तक कई लड़कियों की जिंदगी बर्बाद कर चुका है। राम, तेरी भी जिंदगी बर्बाद होते होते रह गई। वो तो समझ ले कि वक्त पर मैं नहीं आता तो याद रख, तेरी भी जिंदगी बर्बाद हो जाती। मैं हूं तो डाकू, मुझसे डरने की जरूरत नहीं लड़की। देख ये क्या है, वो देख धागा है। तो बांध दे इस कलाई पर और भगा दे अपना डर। मुझसे डरने की जरूरत नहीं लड़की। और याद रहे, जहां मैं लेके जाऊं, तू सीधी तरह तू चलती चलती जा, नहीं तो मैं बड़ा अनर्थ हो जाएगा लड़की। नहीं, नहीं, नहीं। अरे ओ लड़की! नहीं। बचा। अरे ओ लड़की! ए, कालीचरण! सीधी तरह चल लड़की, भागने की जरूरत मत समझ। अरे ओ लड़की! भागने की जरूरत। तोला खोजे में मिलही पानी रे, नहीं बांचे तोला। तोला खोजे में मिलही पानी रे, नहीं बांचे तोला। ओ, क्या दौलत सिंह? कौन सा खुशी में नाच गा रहे हो? लो, आपने अपनी लड़की राजकुमारी की शादी करवा रहे हो और बोलते हो कौन सा खुशी में नाच रहे हो? हवलदार। क्या है? ये तो बताओ। हाँ। तेरे सामने से कौन अंदर गए? हमारे सामने से एक दही वाले बुढ़िया अंदर आया था। बुढ़िया समझ रखा है साहब? हाँ। वो बुढ़िया नहीं साहब, वो कालीचरण है, कालीचरण। कालीचरण? हाँ, हवलदार। साहब। बोलो हवलदार। हम लोग उसको बुढ़िया समझ रहे हैं। बुढ़िया समझ रहा है। साला ऐसा ऐसा भेष में आता है। हाँ। हमको चकमा दे भग गया। भाग गया हवलदार। हवलदार। हाँ। दूल्हे राजा को खत्म कर दियो। जाओ, इनका अंतिम संस्कार करो और राजकुमारी को उठा कर ले गए हो, ढूंढ के लाओ उसे। चलो। चलो। साहब। हाँ। साला किधर से आया और दूल्हे राजा को मार दिया। मार दिया। और राजकुमारी को उठा कर ले गया। ले गया। चलो, इसका अंतिम संस्कार चलो, करो। अंतिम संस्कार करते हैं। चलो, चलो। राम राम। हवलदार। हाँ। अब तो पूरा शहर इलाका को ढूंढ चुका हवलदार। हाँ। अब किधर जाएंगे? ओ, जो ये वाले रास्ता, जंगल वाला रास्ता है ना? हाँ। साला वही तरफ भगा है। अच्छा। साहब। हाँ। जाएंगे, चारों तरफ पुलिस को फोर्स, बम बारूद फिट कर देंगे। हाँ। कहीं वो साले मर जाएगा। मर जाएगा। मगर नहीं। अच्छा। उसको तो जिंदा पकड़ना है ना। हाँ। मगर एक बात समझ में नहीं आया साहब। अरे, क्या बात है? जब दूल्हे राजा को मार दिया, हाँ। और राजकुमारी को उठाकर ले गया। ले गया। कालीचरण कहाँ रहता है? न उसका घर है, न घाट है। कुछ नहीं है। जंगल में क्या करेगा? हाँ। हैं? राजकुमारी को अपना रानी ही बनाकर रखेगा। और क्या करेगा? है नहीं भाई? हाँ। किस्मत वाला है साला डाकू। चलो फिर चलते हैं। चलो ठीक है। यशोदा जनम लाया, ब्रज का उजाला है, तेरे लाल से तो सारा जग झिलमिला है। संगवारी हो, आप मन तो मोला जानत हो, मोर स्थिति कैसी रिहिस तेला। जब मैं सड़क में पड़े रहे हूँ, तो कालीचरण भैया हा उठा के एक हॉस्पिटल में भर्ती करा दिस। भर्ती कराए के बाद एक राजकुमारी के साथ शादी करके आज मोला एक राजकुमार बना दिस। एकर से ज्यादा मोला अउ का चाहिए संगवारी हो? सुनत हस राजकुमारी? बोलिए राजकुमार। कालीचरण भैया हा तोर अउ मोर शादी ला कराए बर तो करा दिस, फेर तें कहाँ महल के रहने वाला एक राजकुमारी, अउ मैं कहाँ गली गली भीख मंगइया एक गरीब। आज एक गरीब महल के सुख तो दे नहीं सके राजकुमारी। आप कैसे बात करते हो राजकुमार? जिस दिन से कालीचरण भैया ने आपके साथ मेरी शादी की है, उस दिन से मैं तुझे अपना पति स्वीकार चुकी हूँ राजकुमार। मुझे महल के सुख नहीं चाहिए राजकुमार, मुझे तो आपके साथ ही चाहिए राजकुमार। ठीक है राजकुमारी। लगे झन ककरो नजरी रे, मयारू बेटा मोर। तोला लगे झन ककरो नजरी। लगे झन ककरो नजर रे, मयारू बेटा मोर। तोला लगे झन ककरो ठीक है राजकुमारी, मैं आता हूँ। ठीक है राजकुमार। हवलदार! ओए! कहीं पता चल रहा है हवलदार? चुप बेटा, चुप। देखो। वहाँ दे, वहाँ दे, वहाँ दे। अच्छा, वो क्या चीज है? वो कुकुर है। अरे, उसको पता लगाओ, कालीचरण को। चुप, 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 चुप जा बेटा, चुप, चुप। ए, भाग, भाग, अरे, भाग। क्या हो गया? भाग, भाग। अरे, क्या हो गया? वाह, परेतिन, परेतिन। अरे, यहाँ से कहाँ परेतिन आ जाएगा यार? लइका रोवत हे, लइका रोवत हे। अच्छा, ठीक है, चलो जाकर देखते हैं। चुप, चुप, चुप जा बेटा, चुप। उई दे, हवलदार। उई दे। अरे, वो परेतिन नहीं है। तो? वो एक मामूली लड़की है हवलदार। ऐसे? इतना घनघोर जंगल में लड़की का आना कैसा हुआ? यहाँ पुलिस के पूरा सर्चिंग चल रहा है, गोली बारूद चलेगा, फायरिंग चलेगा, लड़की मर जाएगा, उसका जवाबदारी नहीं है। इसको यहाँ से भगा दो। अभी भगा देते हैं। भगा दो। चुप बेटा, चुप, चुप, चुप। अरे ओ छोकरिया। क्या है हवलदार? इतने बड़ी जंगल, घनघोर जंगल में तुमने अकेली क्या करने आत बारू? हम अपने बच्चे के साथ घूम रहे हैं हवलदार। क्यों घूमत बारू? तो क्या करेंगे हवलदार? देखो लड़के। बोलिए। चारों तरफ पुलिस का पहरा लगा है, बम फटेगा, बारूद फटेगा, फायरिंग चलेगा, गोली चलेगा। यहाँ से तुम निकल जाओ, मर जाओगे, उसका जवाबदारी हम।